Audio Jungle. गोड़ लागतानी हम रामेश्वर रुद्रपुरी खबर रुद्रपुर से। रउआ लोगन के टटका टटका राजनीतिक सामाजिक सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। मेहनत आ लगन से राउर लक्ष्य हासिल कइल जा सकेला। आशुतोष शर्मा रउआ लोगन के बता दी इस सालाना परीक्षा में बढ़िया अंक पाए वाला लइका लोगन के इलाका के ग्राम पचलड़ी में स्थित अंबुज एकेडमी में पुरस्कृत कइल गइल। बुध के दिने एगो समारोह का आयोजन भइल। हर कक्षा में पहिलका दूसरका तीसरका जगह हासिल करे वाला लइका लोगन के पदक का प्रमाण पत्र से सम्मानित कइल गइल। स्कूल के प्रबंधक आशुतोष शर्मा जी माई सरस्वती के तस्वीर पर माला पहना के और फूल चढ़ा के कार्यक्रम का शुरुआत कैले रहनी। सरस्वती वंदना स्वागत गीत स्कूल के लइका लोगन के द्वारा प्रस्तुत कइल गइल। छात्र लोगन के संबोधित करत हुए प्रबंधक आशुतोष शर्मा जी कहनी कि बच्चा के हमेशा अपना उज्जवल भविष्य के चिंता होखे के चाही। एकरा खातिर मेहनत और लगन से पढ़ाई कइल बहुत जरूरी बा। सबे मेहनत के आधार पर आगे बढ़ेला और आपन किस्मत लिखेला। हर असंभव काम मेहनत के ताकत से ही संभव हो सकेला। ए दौरान नर्सरी से 8वीं तक पहिलका स्थान खातिर क्रमशः अर्पिता, आदि, सनन्या, रितेश, श्रेयांश, अभिराज, प्रियांशी, प्रांजल, आरुषि, नवनीत और जानवी के सम्मानित कइल गइल। दूसरका स्थान खातिर अन्नू, कृष्णा, दिव्यांश, अंश, अंशुमान, अंशिका, अंकुश, अंशिका, भावेश, नेहा, गरिमा और तीसरका स्थान खातिर कृति, नूर फसा, विनीता, सुधांशु, अनामिका, नूरसैदा, अनुष्का, रितिका, आरुषि, खुशी व आयुष के सम्मानित कइल गइल। वही प्रांजल यादव के ओवरऑल चैंपियन का खिताब दिहल गइल। ए अवसर पर राकेश्वर शर्मा, दिलीप पासवान, भीम प्रजापति, राजेश गुप्ता, सुमन विश्वकर्मा, रागिनी सिंह, गुंजा सिंह, सरिता प्रिया, अंजू, कर्मराज सिंह, अर्चना मिश्रा, गरिमा सिंह, अजय कुमार, रामनिवास शर्मा, विनोद शर्मा, मनीष सिंह, सपा नेता राजू यादव आदि लोग उपस्थित रहनी। कार्यक्रम का संचालन राजेश गुप्ता जी कैले रहनी। खबर रुद्रपुर खातिर रामेश्वर रुद्रपुरी का रिपोर्ट। Audio Jungle.